कि हो गई शादी बार बार नजर आवेले। आ का कहीं ये सखी सैया के रूप में यार नजर आवेले कि केहू पूछे कपड़ा लाता, केहू पूछे गहने हो। आ संतोष पागल पूछा ताड़े कि किस कलर के चड्डी पहने हो। कि काला लोग जो मतलब हमके एकदम फेवरेट बाटे कि भर ठंडी बहरा रहेला सपना हमार पूरत ना बा। आ ठंडी में एक करे जरा जाई के ना तोहार जरूरत बा कि हमके को दिहल बर्बाद दोसरा पो कर दया। तोहरा तो लईकी बस खाली चाही नया नया कि हमके रोवा के तू आराम करेला। कि हमके रोवा के तू आराम करेला। चेहरा गोर तू लेके काला काम करेला हो। चेहरा गोर तू लेके काला काम करेला। नमस्कार, वो देखल बानी भोजपुरिया माटी के लाल। हम बानी दिलीप कुमार और अभी भोजपुरिया माटी के लाल के टीम मौजूद बाटे वही तारा सलोनी जौन की वायरल बानी और काफ़ी रउआ सब पसंद भी करी जाए यहाँ के। लेकिन कहीं ना कहीं अभी तक ले यहाँ के काम नहीं मिलत। तो जितना दर्शक रउआ सब देखत नहीं जा ई कलाकार के वो पौधान तक पहुँचाई जा जहाँ के यहाँ के मंजिल बाटे तारा सलोनी जी के। सबसे पहले स्वागत बराबर और आपके भी स्वागत। तर कैसन बानी लो? बहुत बढ़िया। अच्छा का एम बार और का गोल बाटे? अभी तो कुछ नहीं, अभी ऐसे ही वीडियो बनाते हैं, कहीं से अफर आयल नहीं है। देखने की का तो कॉमेडी टीम में वो काम करनी ओ लोकल रहे छोटा बन रहा जी। लेकिन बढ़न जौन एम बाटे तो नहीं हो नहीं। तो हम चाहें कि कोनो नया शायरी रउआ लिख लो कि तो नया शायरी तो बता सके सुनाई जी। कि केहू पूछे कपड़ा लाता, केहू पूछे गहने हो। कि केहू पूछे कपड़ा लाता, केहू पूछे गहने हो। आ संतोष पागल पूछा ताड़े कि किस कलर के चड्डी पहने हो। ई कहीं ना कहीं काफी ट्रेंडिंग में बाटे। अच्छा, दर्शक के जौन आशीर्वाद मिलल बा तारा सलोनी जी के कैसन लागत बाटे? बहुत अच्छा लगा था कि हो गई शादी बार बार नजर आवेले। वाह भाई वाह। अच्छा, वो गीत भी सुनले बानी कि बहुत बढ़िया गावल लेतन। एगो गीत तनी सुना दी हमारे दर्शक के जी। अच्छा, सुनले बानी कि हर एक वीडियो में वो कहता नहीं कि जौन हमारे दूल्हा हो गए हैं सावर हो गए काहे वो कहता नहीं गोर लोग पसंद नहीं किए, गोर लोग से दुश्मनी बा। दुश्मन ही नहीं कहा से और उससे हम कहिला। अच्छा, ई चंदन टीका के का राज बाटे? चंदन टीका के राज बा कहे से कि हम बचपन से ही करीला। पहले यहाँ करतनी, अब यहाँ करे नहीं। जी। अच्छा, यदि शादी कब ले करे के बता रहा सलोनी जी के? शादी के बारे में तभी कुछ सोचले नहीं है और जब सोचे तो हम बता दे। अच्छा, पारिवारिक बैकग्राउंड कौन तरीका से बट लेकिन पारिवारिक की स्थिति अभी कहाँ पर चल रहा है? अभी हमार तो सही बाटे जैसे हम पहले रहने अभी वो सही बनी। अभी तो हम खाली नाम कमैले बनी। चैनल मोनेटाइज ना भइल? जी ना। कौन चैनल के नाम पर? और हमारे चैनल के नाम पर ही यूट्यूब चैनल अजय तारा भोजपुरिया और दूगो पेज बाटे अजय मखिया बंगाली और सिंगर तारा सलोनी के। तो प्लीज रोल सपोर्ट करी।